प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, बिहनिया के बजत हे 4, अभी मुंदहरा के बेरा हे, अउ हम मन जाथन पुन्नी नहाए बर। पुन्नी मेला चालू हो गए हे अभी तो। हमर टूरी गैंग आधा झन नइ आहे, जम्मो टूरी गैंग रथे ना, अतका झन रथे पूरा रोड में भीड़। अउ पहली ना सब झन जाए, अब्बड़ अब्बड़ झन, त पूरा रोड में भीड़ रहा। देखो ना, रोड पूरा सुनसान हे, कोई नहीं दिखत हे। तो देखो, अभी हमन जात हन, लाइट ला कवर करत रहे हूँ। तो अभी हमन जाबो पुन्नी नहाए बर, दुए झन, मैं अउ चुल्ली, आ ना चुल्ली, मैं अउ चुल्ली बस जावत हवन, काबर कि जानथो तो मोर टूरी गैंग के बाकी सदस्य मन ह कोनो बिहतरा, मतलब कोनो के बिहाव हो गे हे, अउ कोनो कोनो मन आलसी करथे जाए बर, तो साक्षी भी नइ आहे, पूजा भी नइ आहे, अउ मंटू ह गाँव गे हे। मंटू, मिसिंग you darling तोला। अउ बाकी मन के शादी हो गे हे, कई झन के होने वाला हे, तेकर सेती बाचन हमी मन ह एक्टिव रथन जो हमेशा। त मैं अउ चुल्ली आए हवन, त अभी जाबो हमन पुन्नी नहाए बर। कोन कोन इसने पुन्नी नहाए बर आथो, तेला कमेंट म बताहू, अउ कोन कोन राजिम नयापारा से हो, तहू ला कमेंट म जरूर बताहू। त चलो जाथन पुन्नी नहाए बर। तो देख सकथो, रोड म सब कोई जावत हे बिहनिया ले उठ उठ के। कई झन मन तो एकदम सुबह ले जाए रथे, अउ 4 बजे हे अभी, तो 4 बजे कई झन नहा के वापस आत रथे। तो अभी हमन जात हवन, एदे पहुँच गए नेहरू घाट। तो चलो जाथन हमन ह। देखो, मेला के मुख्य द्वार बने हे करा, घाट करा, अउ सब कोती लाइट जलत हे जगमिक जगमिक। सब कोई देखो, नदिया में भी मस्त लगत हे। सब कोई आए हे, दूर दूर गांव ले घलो आए हेबे। तो नहाए के बाद अभी महादेव के पूजा करे के टाइम हे। आज के दिन ऐसी ना नदिया में रेत के महादेव बना के ओकर पूजा करथन। तो एकरा बने रहिस हे महादेव, तो ओमे फूल वूल चढ़ा के अगरबत्ती जला के पूजा करत हन। तो हमन भी अभी करबो पूजा। तो पहले जल चढ़ा लेथन, ओकर बाद पूजा करबो। पूजा करके ना जो दिया जला रथन, त दिया ल ना नदिया में ढील देथन। तो एकरा हमू मन ह जो दिया जलाए हन, ओला नदिया में ढील देबो। अभी अंधियार हे, 6 बजत हे, तो आप मन ल मेला के थोड़ा बहुत नज़ारा दिखा देथों। अंधियार हे फिर भी तभो ल दिखा देथों नदिया के नज़ारा। चलो, आज ना महादेव के मंदिर कुलेश्वर नाथ के बहुत ज़्यादा भीड़ हे, लाइन लगे रथे आज के दिन, महाशिवरात्रि के दिन। तो चलो देखथन मेला के नज़ारा ला। देख सकथो कतना लाइन लगे हे तेला, महादेव के मंदिर में बहुत ज़्यादा ही भीड़ हे। अउ महाशिवरात्रि के दिन अउ ज़्यादा भीड़ रथे। ए साल तो कमेच भीड़ हे, अउ पउर साल ना अउ बड़ ज़्यादा भीड़ रहे। त देखो, मैं सुबह नहा के चल दे वीडियो शूटिंग कर सकते हो, कैसे शूटिंग करते तेला। हाँ, मैं नहा के चल दे रहे हूँ, त भैया सन अउ आए हूँ वीडियो बनाए बर, काबर कि ओ टाइम अंधेरा रहिस हे, तो अच्छा से शूटिंग नहीं हो पात रहिस हे। संगवारी हो, मैं कैसे टाइम लैप्स बनाता हूँ, दिखा बच्चा। अब मैं कैसे रहेगा। तो अभी मैं फिर से आ गे हूँ मेला ग्राउंड में। अभी 10 बजत हे सुबह के। एकरा ओखरा बेचात हे ओखरा दुकान में। तो एकरा दू प्रकार के ओखरा हे, सफेद कलर के अउ पीला कलर के। तो एक ठन गुड़ वाला, एक ठन शक्कर वाला हरे। तो ये बहुत ही स्पेशल चीज़ हे, जो कि सिर्फ साल में एक बार मेला में मिलथे। अब एकरा देखो, कतका सुंदर चीज़ बेचात हे, कतना मस्त दिखत हे। कागज के का बोलथे, कमेंट में बताहू, मोला तो पता नहीं। देखो, कतना मस्त लगत हे। ये देखो, बुट्टा वाला गल्ला, मछली वाला, आम। अरे आम, ये आम हरे कि बुट्टा हरे? ए बुट्टा हे, ए आम हरे। हरे, मछली हरे, ए आम हरे, आम वाला गल्ला है। ये कहाँ बच्चा? और मोला समझ नहीं आइस। ये वो रहथे ना, बेल, बेल, बेल। वो टमाटर है। हाँ, ये टमाटर है। हाँ। जोड़ी नहीं लेवन ना। और वो पपीता, कच्चा पपीता। कच्चा पपीता? हाँ। कच्चा पपीता वाला। और वो छीता। सीताफल। 20 रुपये में देही का चल नहीं देवा। देखो, नदिया म दुकान लग गे हे, सब्बो दुकान मन ह। तो नदिया के जो मेला हे, उही असली मेला हे, अउ बाकी ओ पार के मीना बाजार तो बाजार हरे, अउ असली मेला इही हरे। तो नदिया के मेला घूमे बर जरूर आहू संगवारी। संगवारी हो, मैं सुबह ना 6 बजे नहा के चल दे रहे हूँ, ओकर बाद मैं फिर से आए हूँ, काबर कि 6 बजे जब शूटिंग करत रहे ना, तो वीडियो अंधेला अंधेला दिखत रहे, कुछ अच्छा से दिख नहीं पातिस हे, आप मन ला समझ नहीं आतिस हे, ऐसे करके मैं फिर से आए हूँ। अभी 10 बजत हे, मैं भैया साथ फिर से आए हूँ, ताकि आप मन ला वीडियो अच्छा से दिखे, ऐसे करके। तो देखो संगवारी हो, मैं कतना सोचथों आप मन के लिए, है ना। तो आपो मन मोरो बारे में सोचे करो, वीडियो ला लाइक कर दे करो जी। तो आप मन के एक लाइक करे से हमन ला बहुत खुशी मिलथे, तो वीडियो ला लाइक जरूर करहू, नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब करहू। अउ ए करा देखो संगवारी हो, एक झन आदमी है ना, रेत के अंदर लेट गे हे पूरा, अउ ओकर सिर्फ हाथ बस बाहर में, ओकर पूरा बॉडी अउ पूरा शरीर अउ सिर सब अंदर में है, रेत के अंदर में है। तो एकर लिए तो एक लाइक बनथे ही ना, तो लाइक कर दू, ठीक है। संगवारी हो, ए करा देखो, बहुत ही स्पेशल चीज, राम कांदा। एमे लिखा है, भगवान श्री राम ने 14 वर्ष वनवास के समय वन में खाया था। उही वाला कांदा हरे, राम कांदा। तो ए ह साल में एक घाव बस मिलथे, जो कि मेला में मिलथे हमर इहाँ। अउ जिहाँ जिहाँ मेला लगथे, वहाँ भी मिलत हो। तो कोन कोन एला खा चुके हो, कमेंट में जरूर बताहू, कैसे लागथे तहू ला कमेंट में बताहू। तो हमन भी ले लेथन, ऐसे नहीं है कि सब जगह बस वीडियो बनाथन, कुछ खरीदत नहीं है। तो सब जगह वीडियो बनाबे त कुछ कुछ ले ला पड़थे, तो लेथन हमन भी। तो ये देखो कुलेश्वर मंदिर जाए वाला रास्ता, वो जो लक्ष्मण झूला बने ना, आज ओकर उद्घाटन हे। तो आज से शुभारंभ होही ओहा। ओ साइड ना झांकी बने हे संगवारी हो, साल झांकी आहे, तो झांकी देखे बर ही ही हा वाला भूल भुलैया वाला वैसी आहे, तो आप मन जरूर आहू देखे बर। अउ देखथन फिर राजिम मेला में हमर कतका झन सब्सक्राइबर मिलथे। भैया सब दुकान में कुछु कुछु लेत रहिसे, तो यहूँचो जाथे कुछु कहीं ले बर। का लेथे देखथन। भैया ह मीठा लेल जाथे, कुछ नमकीन खा डरिस तो मीठा खाए बर कुछ लेल जाथे। मैं ह अपन दुकान में इंचे बैठे हूँ दुकान में, तो सोचे वीडियो ला एंडिंग कर देथों, तो इंचे बैठे बैठे ही एंडिंग करत हूँ वीडियो के। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू। मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।